Hello guys, good morning, welcome back to my channel. रौरे मने ठीक यहाँ होए, रौरे मने सबके जय जोहार। तो मैं फिर से आलो एक न्यू ब्लॉग का साथ। तो मैं तो सिलीगुड़ी से घर आहो। तो एखन सुबह का टाइम हुआ थे नाव और मैं तुहनी मंग के आई झामिंग कर होम टूर करवाबो। तो चला मैं तुहनी मंग के देखाबो। ये है कि हमिंग कर अंगना और ये है कि हमिंग कर बड़का वाला घर। तो आवा मैं तुहनी के देखाबो। और ये है कि हमिंग कर घर का सब्जी। मैं के सिलीगुड़ी लगे के लिए तोड़ रही देखा। पपीता है, खीरा है, खक्सी है, रक्सा है और नीचे कुंदरी है। तो आवा ये है कि हमिंग का sitting room plus इने मोरमा और मोराबा यहाँ सुतेरा। और ये है कि सिटिंग रूम और ये है कि हमिंग का फैमिली फोटो। ये है कि मोर आजी, ये है कि मोर आजा, ये है के नाना। ये माने हमिंग के छोड़ के जाई चुई खाई। तो आओ मोर भाई का रूम के देखाबो। जेके बहुत गंदा रखेला, जेके इको बहुत गंदा रखेला। ये है के मोर भाई का रूम देखे सकला। छोड़ा आदमी तो गंदे रखे ना रूम के। तो चला और मैं तो दूसरा रूम देखाबू। आवा ये है के हमिंग का टीवी वाला रूम। इन्हें और को दरवाजा है, हमिंग बाहर का नजारा देखिला। ये है के टीवी वाला रूम। ये दोनों का सिरकप। ये के मोर भाई फुटबॉल में जीते। ये देखा, ये एक तो है के और ये एक तो है के। टीवी तो हमें का पुराना दबा कर एक चलाते काली के हमें जब सब पर मोबाइल है, हमें कोई हा टीवी नहीं देखिला। मोर माँ मोर आबा देखे ना से लोग ना हमें ध्यान नहीं दिले। लेकिन ठीक है, पैसा हो भी होले तुम्हें सपोर्ट कर पर पैसा कमा बोले टीवी किनो पहले मोर माँ वाले। और हमें का हिने ड्रेसिंग है। और आवा ये वाला रूम है कि हमें कर स्टोर रूम, खाना में कर गोदाम। ये देखा हमें कर यहाँ ये बटे हमें आटा मन रखी, इन्हें चावल रखी। और ये साइड बटे भीतरे भी एक तो हमें कर जे भगवान का जगह है, एक मंदिर वो है के। तो ये हमें कर स्टोर रूम। तो और आवा ये है कि हमें कर बेडरूम। हमिन कर ई रूम में सुतिल हमें चाइरो बहन हिया सुतिला। हिया सुतिल तारा दीदी बड़का मोय। और ई बटे आवा इकर में हीरा और लालू सुतिल दुई झन। और हिने हमिन कर कपड़ा में रखे कर आलना है और हिया सोके खाई। और हिया हमिन कर किताब बुक वगैरह हिया है नीचे। ये रूम तो कंप्लीट हो गया। तो और हमें नया बना थे दो ठो रूम, वो का तो नहीं दिखाऊं। ये है के हमें नया दो ठो रूम सोची की भाई कर लगे फ्यूचर कर लगे। तो ये रूम एखनो कंप्लीट नहीं हुई है से लगे यहाँ कुछ नहीं करे, जस्ट सामान मांग के रखीला। तो एगो कंप्लीट नहीं हुई है। तो एगो दो रूम है। का भीतरे वाला रूम के देखाबो। ये भी पूरा मैला हुई चुई है ये रूम। ये देखे सका था ये वाला रूम और कंप्लीट नहीं हुई है। चला एखान मैं तुहनी के हमिंग का किचन रूम देखा। ये है के हमिंग का पाक घर। तो भीतरे रूम से ये वाला है कि हमिंग का डाइनिंग। हमिंग का ये मोटी खाना खाते ये घर का डाइनिंग। और भीतरे वाला हमिंग का रवा रूम। ये वाला भीतरे वाला पाक घर है कि हमिंग यहाँ खाना पकाईला। तो नहीं के बात देखा आदिवासी मगर मेन चीज आवा ये है के हाड़ी। मोर माँ हाड़ी खाई के रखे एक ठो दुई ठो तीन ठो। मोर माँ जगह बाइक जाए नहीं सकी प्लास्टिक में थोड़ा हाड़ी उठाई के रखेला। अरे मैं तो ब्लॉग बनाए तो पुलिस ना से हम गए। वो तो हमें कर गैस और एक किचन है हमें का बगन काटी वाला किचन। ये है कि हमें का चा जबड़ा से पकाईला नहीं ओहे वाला किचन है क्या। वा देखाबो कभी कभी हमें का गैस खत्म हो जाएला हले चा जबड़ा से यहाँ पकाईला। ये देखा और गैस भी खत्म हो जाए फिर नहीं तारा दिया यहाँ पकाते। का पकातीस रे? सानाई फूल पकाते लकड़ी और पानी। बना के। और एखन चला मोय हमिनकर बाथरूम देखाबो। आओ, हमिनकर बाथरूम देखाबो। यहाँ हमिन एक्चुअली यहाँ बनाए को लाही कंप्लीट नहीं हुई चाहिए, तो बासन मन हमिन ये मांजिला। और ये वाला बाथरूम जहाँ हमिन नहाइला, ये वाला है के बाथरूम। ये देखा हमिनकर बाथरूम, इन्हें गीजर है, इन्हें बेसिंग है और ये के नल जी। और मैं तुम्हें के दूसरा वाला टॉयलेट देखाबू। आवा, ये हमी का इंडियन टॉयलेट है के, ये देखा ये इंडियन टॉयलेट है के। और हमी कर और एक ठो है ये वाला 2 in 1। ये है के चाइनीज वाला। फ्यूचर में मोर माँ बाबा माने नी सकबाई कह के हमें ये चाइनीज वाला टॉयलेट रेडी करके रखी। बहाली घर चला, बहाली घर देखो। और चला इधर हम मोय तुमी करके हमें का छिगरी काय गई सके देखा। ये देखा हमें का छिगरी, टोटल 9 ठो हाई हमें का छिगरी। तो ये देखा ये के हमें का छिगरी। और बहाली घर देखाबो। ये है के हमिन का गोहाली घर गारू बांधिला। टोटल हमिन का गारू पाइप है, मुनी जाना थुनखी तो 5-6 गो हुई हुई ज्यादा है ऊपर से शायद ज्यादा भी नाव ठो एक नाव ठो नाव ठो एक हमिन का गारू। तो ये के हमिन का गारू का घर। तो आज कर हमिन कर होम टूर वाला ब्लॉग कैसे लागला कमेंट करके संगी मने सब बताबा और ज्यादा से ज्यादा शेयर कर देबा, लाइक कर देबा। जे मन न्यू सब्सक्राइबर है का मन भी सब्सक्राइब कर देबा। तो आज का वीडियो ही तक, बाय बाय।